भाई हमार हमसे 12 घंटा कठिन मेहनत कइला के बाद हमसे होम ग्राउंड जौन दुर्गा राय कॉलेज बा ओकरा के आज पटा देले बानी सन। जौन पैंथर फिजिकल एकेडमी के सहयोग से भइला हमसे सुबह से हमनी के सब आदमी जौन ग्रुप के लोग बा उ लाग गए कहाँ से मशीन लिया एक बा कहाँ से पाइप लिया एक बा आ 2 घंटा तक खाली मेहनत लाग हुए पानी धरावे में। एगो चाचा जी जौन लौको तनी इहे के सहयोग से हमसे धरैनी से यहाँ का मालूम रहा के तर पानी चलाए के बा वही से भइला। बाकी हमसे बहुत परेशानी भहुए पानी धरावे में बार बार लाइन कट जाती रहे फिर भी हमसे सोच ले रहे केहू तो पटाए के बा तो पटाए के बा लास्ट में पानी धो ले बा। आगे के वीडियो रहुआ सब देखी हमार भाई हमनी के बुझाता मेहनत सक्सेसफुल हो गइल। अल्लाह में भाई पानी देवे लागल बा सब आदमी के हम देख एकदम खुश हो गइल बानी सर सब और आ गइल पानी। जय हो हर 12:30 आ जोन हमनी के सुनील सर बानी वरुण बाबू अभी का यहाँ लोग खाए के मिलता काहे के समय के चक्र देखी एक बार इहे दरोगा रहे कॉलेज ह जब बारिश आ गई रहे पूरा पानी भर गई रहे तो हम आई हम जगह पानी निकाला तो नहीं सब आ गई। आज ऐसा समय है ना कि ग्राउंड पूरा एकदम भाई हमार अभी टाइम होता 4:10 हम जगह शुरू कैले हो गई लगभग 4-5 घंटा ले हो गई। अभी टाइम हो गई 7:30 और हमने के अभी भी पूरा ग्राउंड पाटल नहीं खे। अभी देख सकतन बजता लगभग 10 बज गई बाटे आ चाचा देख सकतनी हमने के जितने खाड़ बानी सन ओकरो से ज़्यादा मजबूती से खाड़ बानी। चाचा का कहे के चाहतनी ये चाहते सब बालक के लिए आगे बढ़त गांव समाज के लिए पूरा समाज के लिए अगल बगल गांव जिला जितना लोग आओ संपर्क करो। हाँ हमने के सेवा के लिए हाजिर बने सर। देख सकतानी हमारे सुनील सर भी पूरा दोनों आदमी मिल के पूरा हमनी के पटाओ तनी सन। अभी लगभग पूरा काम कंप्लीटे मानी हम जे लगभग 12 घंटा से खड़ा बानी सन 12 घंटा। हम जगह फाइनली 11:13 पर हम ग्राउंड में अपन पूरा कंप्लीट कर दिले बानी सन कंप्लीट। भाई हमार वो सब देख सकतानी 11:30 बजता और हमनी के पटौनी कइला के बाद अपने ग्राउंड के मोटर जौन बा कंधा पर ले बानी एगो हम एगो हमारे चाचा जी और सर जी बानी पीछे उहों के सामान ले बानी। हमसे अब काम फाइनल हो गइल बाटे।